वाचणार नसता। अरे, कसे होते महाराष्ट्राचे राजे? हरणासारखे चपळ, चित्त्यासारखे धाडसी आणि वाघासारखे डरकाळी फोडणारे माझे राजे। जो माफ कर पीछे हटता वही था मराठा। शहाजी राजे जिनके पिता, जिजाई उनकी माता, वही थे हमारे सबके भाग्य विधाता। अरे, एक राजा नसताना तर कशी मागणी मागावी लागली असती? हुजूर, मैं आपके सामने एक कीर्तन पेश करना चाहती हूँ, कर सकती हूँ? पण माझ्या राजांनी ती वेळ आपली येऊ दिली का? नाही येऊ दिली। माझ्या राजांना खूप संस्कार लावले जिजामातेंनी, म्हणून म्हणावंसं वाटतं, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली हो पळाला, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली हो पळाला। तो बाबाचा बाप, माझा शिवबा जन्मला। तो बाबाचा बाप, माझा शिवबा जन्मला। तो बाबाचा बाप, तो बाबाचा बाप, माझा शिवबा जन्मला। आता होती माझी जाऊची, बघा, म्हणून म्हणावंसं वाटतं, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली, तो राधेचा श्याम झाला। ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली, तो सीतेचा राम झाला। आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली, तो मुक्ताईचा ज्ञाना झाला। आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली, तो जिजाऊंचा शिवबा झाला, तो जिजाऊंचा शिवबा झाला। दादांनो, आपण म्हणतो खरं, मराठी मातेने केला गडी मी कावा, मराठी मातेने केला गडी मी कावा, तो एकच फक्त माझा जिजाऊंचा छावा, तो एकच फक्त माझा जिजाऊंचा छावा। दादांनो, आपण सांगतो तर खरं, पानी पीना है तो मटके से पियो, खाली गिलास में क्या रखा है? अरे, पानी पीना है तो मटके से पियो, खाली गिलास में क्या रखा है? और प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, इन लड़कों में क्या रखा है? अरे, प्रेम केलता माझ्या राधेने।